प्हाड़ें सुंदर बनाया मेरा देश डोगरा, बूह्टे बूह्टे सजाया मेरा देश डोगरा। दोस्तो, सचमुच एह् जेह्ड़े प्हाड़ें दी खूबसूरती, सुंदरता ऐ, इत्थै दे जेह्ड़े शानदार बूह्टे न, उं'दे करियै। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक, जिस ग्रां दी संस्कृति अस थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करा करने आं, आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे विच जिस ग्रां दी संस्कृति, सभ्यता ते भाशा अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं, अस आई पुज्जे आं, ओह् ग्रां ऐ चनैनी तसील दे अंतर्गत औने आह्ला इक बड़ा गै प्रमुख ग्रां, ग्रां सराड़। उस सराड़ ग्रां दे विच इक मुख्यतः तीर्थ स्थल ऐ, उत्थै माता काली दा इक प्राचीन मंदर। उस मंदर च मत्था टेकियै उत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाई, फ्ही इस ग्रां दी संस्कृति, सभ्यता ते भाशा बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, माता दे दरबार दे विच इक परिवार जम्मू थमां चली आए दा ऐ, जि'नेंगी इन्नी आस्था ऐ इस माता दे मंदर दे उप्पर। एह् साढ़े कन्नै डाक्टर साहब खड़ोते दे न, इ'नें इक पोस्टिंग इत्थै दित्ती दी ऐ इस इलाके दे विच, और इस इलाके दी सुंदरता, इस इलाके दा जेह्ड़ा रौह्न बौह्न, इत्थूं दी आबो हवा इ'नेंगी इन्नी अच्छी लगदी ऐ कि अज्ज बी एह् खचोए दे इस इलाके च औंदे न। डाक्टर साहब, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ डाक्टर विनोद कुमार गुप्ता ऐ। डाक्टर साहब, खास करियै इस इलाके दे बारे च कीती जा और इस शक्ति जेह्ड़ा पीठ ऐ, इस जगह दे बारे च दिक्खी जा, किन्नी आस्था थुआढ़ी एह्दे पर? में समझना कि जिन्नी माता हैन ना, सारें कोला ज्यादा मिगी आस्था एह्दे च ऐ। जी। पता निं क्यों ऐ कि में समझो कि जदूं मेरी पोस्टिंग ही इत्थै, इक ते धनास पोस्टिंग ही 79 कोला लेइयै 83 तक्कर, ते 83 कोला लेइयै ते 85 तक्कर में इत्थै रेहा बंदोल, लाटी बंदोल। ओह्दे बाद पता निं केह् ऐ, मेरे को लगता है कि में सारें कोला पैह्लें जेह्ड़ा ना माता दा नांऽ लैन्ना, जी। इस माता दा। जी। अपने काली माता दा मंदर। नेईं, एह् जेह्ड़ी एह्दा लोकल नांऽ ऐ ना, छपरियें माता। जी। पता निं, सारें कोला पैह्लें में एह्दा गै नांऽ लैन्ना। अपनी दाती मां साढ़ी ऐ ना, दाती मां दे बाद कुल देवी दे बाद सारें कोला पैह्लें में माता दा नांऽ लैन्ना। पता मेरे को जेह्ड़ी आस्था बी ऐ, और आखदे भी इत्थै कोई मन्नत मंगी जा, ओह् बी एह् पूरी करदियां न। कोई ऐसा थुआढ़े कन्नै बी चमत्कार होआ? नहीं, चमत्कार नहीं है, बट मेरे को लगता है कि हाँ जी, मैं जो मांगता हूँ ना, मेरे को मिल जाता है। अब माता के कारण मिलता है या नहीं मिलता है, मतलब, मुझे लगता है कि मैं सबसे ज़्यादा, मुझे माता पर विश्वास है। बिल्कुल दोस्तो, आखदे भी आस्था जेह्ड़ी ऐ, श्रद्धा और भावना, देवी दे द्वार खड़ोइया कोई, एह् मां जगत जननी मां ऐ, अपने बच्चें दियां झोलियां जरूर भरदी ऐ। मना दे विच कोई ख्याल होग, शायद ओह् बी थुआढ़ा पूरा करदी ऐ। और छपरी माता ते वैसे बी थुआढ़े उप्पर इक ऐसी श्रद्धा दी अमृत वर्षा करदी ऐ, जेह्ड़ा इक बारी इत्थै औंदा, उसी बार-बार औने दा मन करदा ऐ। दोस्तो, हून अंदर मत्था टेकी होर इस ग्रां दे इलाके दी खूबसूरती, इत्थूं दी संस्कृति, इत्थूं दी सभ्यता थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने।